पिच्छे जाओ। जै माता दी। गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अस बाह्वे आह्ली माता दे दरबार उप्पर, दिक्खो, चारों तरफ माता दे दरबार दी रौनकां लग्गी दियां न और रश दिक्खो, इस वक्त समें केह् होआ दा, कुसै गी पता निं ऐ, दिन ऐ, रात ऐ, इस वक्त कोई समें दी चिंता निं ऐ। बस माता दा दीदार करना, माता दा दर्शन करना ऐ। इस करियै दिक्खो, और मातृ शक्ति दिक्खो, इस वक्त अद्धी राती होई दी ऐ, ते कुसै गी चिंता गै निं ऐ, समें केह् होआ दा, टैम केह् होआ दा, पर माता दे दीदार करना, माता दा दर्शन करना। और दिक्खो, किन्ने तरीके कन्नै छोटे-छोटे बच्चे लेइयै साढ़ी मातृ शक्ति आई दी ऐ। एह् जरूरी ऐ, की जे इ'नें बच्चें गी कल आपूं बी आना पौग। एह् परंपरा दस्सनी बड़ी जरूरी ऐ कि एह् परंपरा बड़ी जरूरी ऐ दस्सनी कि अज्ज जेह्ड़े अपने छोटे बच्चें गी लेइयै आ दे, उ'ऐ कल बड्डे आ। दिक्खो, चारों तरफ रौनक लग्गी दी ऐ माता दे दरबार उप्पर, और कुत्थै तक लैन ऐ, एह् अस अपने दर्शकें गी दस्सी सकने। और अज्ज शनिवार ऐ, छेमां नराता ऐ अज्ज, शनिवार ऐ अज्ज, और छठा नराता ऐ। और छठे नराते दिक्खो, अस जिसलै शामीं आए हे ते एह् इन्नी लैनां नहीं लग्गी दियां, पर हून इस वक्त दिक्खो, मिगी लगदा कि ओह् शनि देवते दा जित्थै तक मंदर ऐ, उत्थै तक लैनां लग्गी दियां न। और मातृ शक्ति दिक्खो, अद्धी राती तक इस माता दे दीदार आस्तै आ रही। और साढ़े नौजवान दिक्खो और बच्चे दिक्खो, जवान दिक्खो, हर तरह दे तबके दे लोक होनगे। कोई दिन दा पता अपने प्यार